जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन संझा के खबर म। हरियाणा म कोविड के चलत 3 ले 12 जनवरी तक बंद रही स्कूल, कॉलेज अउ लाइब्रेरी। ओबीसी आरक्षण बर मध्य प्रदेश म हंगामा, भीम आर्मी लीडर चंद्रशेखर संग 1000 ले ज्यादा लोगन हिरासत म। कोरोना के स्थिति बर सोनिया गांधी ह छत्तीसगढ़ के सीएम भूपेश बघेल ले करिन बात। लखनऊ म बसपा के रैली, सतीश चंद्र मिश्रा बोलिन, भाजपा अउ सपा मिलके यूपी म करवाथे दंगा। दिल्ली म तेजी ले बढ़त हावे कोरोना केस, केजरीवाल ह कहिस हे घबराए के जरूरत नइ, हॉस्पिटलाइजेशन के दर बहुत कम। पेगासस जासूसी मामला म सुप्रीम कोर्ट म पैनल ह कहिस, जेखर फोन हैक हुए हावे, वो हमन ला बताए डिटेल। लखनऊ म सीएम योगी के केजरीवाल ऊपर हमला, कहिन योगी ह लोगन मन ला भेजिस कब्रिस्तान। उत्तराखंड के हरिद्वार म हेट स्पीच मामला के जांच बर एसआईटी गठित करे गइस। ओमिक्रॉन के बाद अब फ्लोरिडा, इजराइल म मिलिस पहला केस, यहां लोगन ला लगत हावे चौथा डोज। कोरोना संक्रमित के बढ़ोतरी के बाद बंगाल म सबो शैक्षणिक संस्थान बंद करे गइस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।